कंचन राज मुजफ्फर माँ शीतला रिकॉर्डिंग स्टूडियो बिहार शरीफ। बोल बा कोमला हमर कलैया कैसे पिसवराता दिन सैया जिले एगो गीन। कोमला हमर कलैया कैसे पिसवराता दिन सैया जिले हो एगो गीन। भंगिया पीसे के मसीन सैया जिले एगो गीन। भंगिया पीसे के मसीन सैया जिले एगो गीन। हो तो कलैया हमर मालिन सैया जिले हो एगो गीन। सैया जिले हो एगो गीन। सैया जिले हो एगो डीजे कंचन राज मुजफ्फर बोल बा भांग पीसे के मसीन सैया जिलाई दाना दिन। भांग पीसे के मसीन स्वामी जिलाई दाना दिन। नहीं दाना दिन। अब नहीं रहबो सैया जंगला पहाड़वा। सुना भोला भूतावा से लागो बड़ी डरवा। मसीना के पीसल भंगिया बारा तो पसीना भोला जी बारा तो पसीन। हथवा से पिसव नहीं भंगिया रातो दिन सैया जिले एगो कीन। भांग पीसे के मसीन पिया होले इलाना कीन। भांग पीसे के मसीन सैया जिले इलाना कीन। सैया जिले इलाना कीन। सैया जिले इलाना कीन। बोल बा डीजे कंचन राज मुजफ्फर बोल बा भांग पीसे के मसीन सैया जिलाई दाना दिन। भांग पीसे के मसीन स्वामी जिलाई दाना दिन। नहीं दाना दिन। महल के रानी राही जंगले में ले आईला। अभी लेना सैया हमारा पूछाऊं दे लाइला। सोनू काजू से कही दाना सैया एको दिन भोला जिलाई दामसीन। अब नहीं पिसब हम भंगिया रातो दिन एगो लाई दाना कीन। भांग पीसे के मसीन एगो लाई दाना कीन। भांग पीसे वाला मसीन एगो